अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह। ग्रुप आपके मसाइल और उनका हल ग्रुप में सवाल आयो है। हिकिड़े शख्स जी ज़मीन है अने पिंड खेती नथो करे सघे कुरो इहा ज़मीन ॿिए शख्स खे खेतीअ लाइ ॾे अने जेको खेती करे थो उहो ज़मीन जे मालिक खे 50% यानी अधु या चौथाई या टियों हिसो या 5वां हिसो वग़ैरह वग़ैरह इन मथे कुरो खेती करे सघे थो कि न। असली सुवाल उन वक़्तु पैदा थियो जॾहिं सही बुखारी जी हिकिड़ी रिवायत सामने आवे। उहो रिवायत सॼी इन लेवल जी आहे। हदीस नंबर 2340। साहबाए कराम मदीने जे अंदरि चौथाई ते 3 हिसे ते या 50-50 अधु हिसे ते खेती कंदा हुआ। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जंहिं वटि ज़मीन आहे उहो पिंड ज़मीन भोगे यानी पिंड खेड़े पोखे, वरन जे पिंड खेड़े पोखे नथो त पिंड जे ॿिए भाउ खे हदीअ में ॾेई ॾे। अगरि हदीअ में नथो ॾे, पिंडे नथो पोखे त इहा ज़मीन ख़ाली छॾारे भले पई आहे पण बाग़ ते न ॾे। इहा सही बुखारी में रिवायत आहे। हाणे इन रिवायत जे बारे में थोरो खनि तबसरो कंदासूं जी इहा रिवायत जंहिंमें मनाई आहे त बाग़ ते ज़मीन न ॾेई सघूं, बाग़ ते या भोग ते सुखड़ीअ ते ज़मीन न ॾेई सघूं, तंहिंजो कारण कहिड़ो आहे। असल मदीने में बाग़ हुआ ऐं साहबा कराम खेती इन शर्त ते कंदा हुआ। हिकिड़े जी ज़मीन आहे, ॿिया खेती, खेतीअ जो मालिक ज़मीन जो धणी शर्त लॻाईंदो हो मूंखे हिसो खपे कियो 4 एकड़ रहिया मिसाल तरीक़े, तंहिंमां चौथाई ते ॾियणो आहे पण मूंखे इन मां सिर्फ़ु ही एरियो इन जी जेतिरी पैदावार थींदी उहा पैदावार मुंहिंजी बाक़ी आंजी। थियो ईअं ते जे अमोक मौसम में ज़मीन जे मालिक जेको शर्त लॻाईंदो हो उन में ख़ासी आबादी थींदी हुई ऐं आम ज़मीन में ऊची थींदी हुई, तंहिंजे करे हारीअ खे नुक़सानु थींदो हो। अमुक टाइम में कुरो थियो ते जंहिं ज़मीन मथे शर्त लॻाईंदो जो मूंखे सिर्फ़ु एतिरो 4 प्लॉट ई हिकिड़े प्लॉट मां जेकी थी ई मुंहिंजो 3 आंजा, त इन वारे प्लॉट मां कीअं न थियो अने 3 मां वधारे थियो त रफ़ांदो नुक़सानु हिकिड़े खे थियो। जॾहिं इहा शकिल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सामने पेश थी त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एतिरे लाइ मना कयूं, एतिरे लाइ मना कयूं। मिसाल तरीक़े हींअर पण पाण ॾिसूं था ही खेती बाड़ी थी आहे। ऐं जंहिं इलाइक़े में रहां थो हिते एरंडा ऐं हैरां रिकॉर्डिंग भरियां पियो, ही पण हिकिड़े हिन खेत्र में भरियां पियो जंहिंमें एरंडी फूल रही। पण अमुक जेको असीं जंहिंखे चऊं था ताॾे वारी ज़मीन, ताॾे वारी ज़मीन में पाणी वधारे उबो आहे, एरंडी भरी हुई आहे। हाणे जे अहिड़ो शर्त वे मूंखे हीअ ज़मीन न, ताॾो ज़मीन ख़ासी वे थी, मूंखे हिन जी पैदावार जी खपंदी ॿई थो अची, त हिन में ज़मीन जे मालिक खे नुक़सानु थींदो। अच्छा, अने जेकॾहिं अहिड़ो नुक़सानु न थियो हुए शुरू में त ताॾे में ॿिए खेत्र करता 5-10% वधारे आबादी थी त नुक़सानु कंहिंखे, हारीअ खे नुक़सानु। इन नुक़सान खे रोके इलाज शरीयत मनाई कयईं इन शर्त जी, सिर्फ़ु इन शर्त जी। जनरली मनाई न आई, जनरली ज़मीन बाग़ ते ॾियणु जाइज़ आहे। 3 हिसो पूरो 3 हिसो ॾियणो खपे हुतां, 2 हिसो ॾियणो आहे, 5वां हिसो ॾियणो आहे, 50-50 50% ॾियणा आहिनि, या ख़ासि करे अमुक जॻह ते अहिड़ो हले थो जी 30% थो जा, 25% थो जा, 20% वग़ैरह वग़ैरह। ई फिक्स थियल वे पोइ खपे उन मुंहिंजा ॾे। ज़मीन फिक्स करे जी न आहे जे ज़मीन हेतिरी फिक्स आहे, इन मां मूंखे मुंहिंजी ज़मीन रही, इन मां हेतिरे मां जेकी थी ई मुंहिंजो बाक़ी तवजो, अहिड़ी मनाई आहे, जाइज़ आहे। ही सही बुखारी जे अंदरि हदीस नंबर 2338 रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ैबर तंहिंजी ज़मीन हुई, तंहिंजी पैदावार ऐं फल हुआ, खेती हुई, बाग़ायती खेती यहूदीअ खे ॾिनो हो न 50-50 ते ॾिनो हुजे। 50% जेकी थिए आंजो, 50%
नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी अहले ईमान के मिलियो खपे। अने इन में जा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे घर यानी अज़वाज मुतहरात के 100 वस्क मिलंदा हुआ, जंहिंमां ऐसी वस्क हिकिड़ो पैमानो आहे, ऐसी वस्क खजूर अने 20 वस्क जव हूंदा हुआ। अमीरुल मोमिनीन सैयदना उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जे अहद खिलाफ़त जे अंदरि ख़ैबर जी ज़मीन तक़सीम थी विराणी त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज़वाज मुतहरात उम्महातुल मोमिनीन के साम्हूं ई मुंदो रखियो जे आके पैदावार खपे का आके ज़मीन खपे। त अमोक चयो त असांखे पैदावार जी खपे ज़मीन जी, यानी बाग ॾेई ॾियो। अमोक चयो त असांखे ज़मीन जो बाग न पिंड खपे थो, यानी ज़मीन पिंड जेतिरी असांजे बाग में अचे थी एतिरी खपे थी। हज़रत अब्दुल्ला इब्न उमर वग़ैरह तंहिंजो पण ई बयानु आहे जे ख़ैबर में जेकी ज़मीन हुई इहे ॾेवाणी आहे निस्ब हिसे ते, सही बुखारी में आहे। इन में कीअं पण तरदुद न आहे, बिला तरदुद ज़मीन बाग ते ॾियणु, भोग ते ॾियणु, हिसे ते ॾियणु जाइज़ आहे। कैस बिन मुस्लिम बयानु कयनि था त मदीने जा मुहाजिर तंहिंजो हर घर अहिड़ो हो जेको चौथाई हिसो या टियों हिसो या अधु हिसो तंहिं मथे काश्त कंदा हुआ, ॿियनि जी ज़मीन भूकींदा हुआ, नाजाइज़ हो। हज़रत अली, हज़रत साद बिन मालिक, अब्दुल्ला बिन मसऊद, हज़रत उमर बिन अब्दुल अज़ीज़ अने कासिम, हज़रत उरवा, हज़रत अबू बकर इन जी औलाद, हज़रत उमर जी औलाद, हज़रत अली जी औलाद, इब्न सीरीन रहमतुल्लाह अलैहिम अजमईन ई मड़े चवनि था त भोग ते खेती करणु जाइज़ है, ज़मीन ॾियणु जाइज़ है, गिनणु जाइज़ है। अब्दुर्रहमान बिन असवद चयो त मूं अब्दुर्रहमान बिन यज़ीद बेरी खेती कई, यानी असीं साझे में खेती कई, मिली करे खेती कंदा हुआसीं। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु इन काश्त जे मामले में शर्त तय कंदा हुआ त जंहिंजो ॿिज आहे ज़मीन जो धणी न, ज़मीन जो धणी जी ॿिज ॾिए थो, ख़र्चो ॾिए थो, त उहो किन हिसाब सां बाग गिने वग़ैरह वग़ैरह। तमामु हीअ जेको तव्हांखे आउं ॻाल्हि सुणाई पियो सही बुखारी में मौजूदु आहे। तमामु मुंदो इन नतीजे ते पुॻो आहे जे बाग ते हिसे ते खेत्र ॾियणु पण जाइज़ आहिनि, अने खेत्र जे केरु गिने थो त भोगणु पोखणु जुताई करणु जाइज़। सही बुखारी जंहिंमें मनाई आहे वई उहो हिकिड़े शर्त से मनाई आहे वई। मिसाल तरीक़े ही 4 खेत्र रहिया, इन मां चौथे बाग ते ॾियूं था, पर हिकिड़े हिन खेत्र मां जेकी पैदावार थी सी मुंहिंजी वग़ैरह वग़ैरह, अहिड़े शर्त से खेती करणु भोग ते ॾियणु बाग ते ॾियणु जाइज़ न आहे। जनरली इन शर्त सवा शेखुल इस्लाम रहमतुल्लाह अलैह इब्न तैमिया फरमायूं त इन शर्त सवा ॿिए हर मुंदे ते ॾियणु जाइज़ आहे। एतिरे सूदी अॼु जेकॾहिं केरु डायरेक्ट रही ज़मीन ॾिए थो जे मुंहिंजा 20 एकड़ आहिनि, एकड़ मूंखे हेतिरा रुपया ॾेई सघो था, ॿिन्ही पासे एग्रीमेंट थियो त लाबास, कीअं वांदो न आहे। वाख़िर दवाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाल्लाह फिर मुलाकात होगी।